सरना। जय सरना। तो भइयो, सही नू इन्ना समाज की नलख नन्ते नन्ते बहुत ही अच्छा लगा लगिया और इन्ना आदिवासी सत प्राकृति सरना धर्म प्रार्थना सभा की अध्यक्ष सुखू उराँव जो पंडरिया भंडरा लोहरदगा नू इसकी पद्दा नू इन्ना प्रोग्राम मना लगी। आलर और जागृति मनो एकासे अन्ने बअर के छोटा मोटा हमेशा एम प्रार्थना सभा नन्ताते रअदन ताकि छोटा काम मतलब बड़ा काम गही उद्देश्य रई कि बरना उल्ला नू नम्है समाज ता आलर संगठित और बहुत ही सुंदर भाव से धार्मिक रास्ता नू हेको। और इसन मनी उराँव आस हूँ बरचका रअस सिरसा क्षेत्र ती और पंचू उराँव बरचका रअस, आस हूँ सिरसा बरगाँव बुरु टोला ता हिकदस और अनिता उराँव जे रई आद हूँ मतलब आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा की उपाध्यक्ष हिके और जो धर्म आयो रई आद परमिला उराँव रई, आद हूँ बरचकी रई, तो परमिला उराँव की धर्म की अगुवाई नना लगी और ई मइय्याँ गही एड़पा नू झंडा प्रकट मंजकी रई, इदी सुंदर अवसर नू अक्कुन उपास भी से तोड़रा केरा। उपास से तोड़रा केरा, लेकिन इन्ना इदी गही उपास जो मंजा अदी गही खुशी नू इन्ना प्रार्थना सभा आयोजन मंजकी रई और निंग्है नाम निंग्है मोदर कने? अनिता। अनिता। और ढेर संग से बाल कल रोज और मन जय सरना। जय सरना। तो एम चाला आयो इस्ते अक्कुन नाम ननर के बढ़िया से अम्मोन रकम गाड़ी को बिनती और ए पहान बिरसा नाम बाजी। सोमरा। सोमरा उराँव निंग्है? विश्राम उराँव। ईर गही अगुवाई ती अक्कुन ई पद्दा नू बढ़िया से प्रार्थना सभा गही शुरू मनो तो एम अक्कुन कालना परिक्रमा भजन नन्ते हुए। जय सरना। जय सरना। चितरंजन ददस अगुवा नना लगदस।